Raina Cassette. धन जोबन और काया रे नगर की, कोई मत करो रे मरोड़। धन जोबन और काया रे नगर की, कोई मत करो रे मरोड़। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। नमकीन ले आ भाई। नमकीन लो। नमकीन लिया रे, कित गया? अरे नमकीन है। ओ छोरे, अरे नमकीन खत्म होगी, तावड़ा लिया ना। अरे, नमकीन लिया भाई। तावड़ा लेगा। अरे गंगा जल भी लिया थोड़ा। पानी बात किया बाद का। पानी खत्म हो जाए, पानी कौन आ रहा है? पानी लिया जल्दी। भाई, छोरे। अरे, नाश कर देंगे रे। ए, सरपंच जी और जी, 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 वो सरपंच होता हमारे आगे। ठीक है। हैं? कौन सा? ओ। यार, दूर हो लिए। दूर हो लिया भाई। हाँ। बोल। ले प्रधान जी, प्रधान, ये तो सरपंच बन गया, करेगा काम है। हाँ, तेरा ही करूँगा। हाँ। पी ले रहे हैं दारू। अरे होक्का प्रधान। अरे हाँ, भरना है। ले होक्का, होक्का हो रही हो। क्यों मैं पड़ जाऊँ? आग तो धर के जाऊंगा। ले, ला ले। प्रधान। हाँ। ले, होक्का। अरे तो चौधरी साहब गांव के सरपंच बन गए। हाँ, भाई, दया ते भाई। अरे सेक्रेटरी, प्रधान बनन में हंगा भी तो बतेरा लागे है। अरे, वो सोलह आने साची बात कही ना कि थोड़ी भाज दौड़ करनी पड़े है। अपनी गर्ज में तो गधा भी बाप बनाना पड़े से। अरे हंगा, हंगा तो दारू पीवण में भी लगे है। ले दारू पी। ले। सारी पी गया। अरे हंगा, हंगा इतना लागे भाई, किसे का ब्याह ओटो, किसे की पार्टी ओटो, हंगा तो लागे है। हंगा तो लागे है भाई। हाँ। हंगा तो लागे है भाई। हाँ। पैसा कोई कोई तै न्यू कह दे है, इतने पैसे लूंगा जब वोट दूंगा, और नोट, नोट जब मेरे सज्जे जाना है, इतने नोट लाए हैं, इतने। एक कोली। एक कोली। एक कोली रे। और एक कोली। कोली में तो बेड़ा के आ जा है। हैं? प्रधान है, जो गांव में आमदन तो बतेरी है, आमदन तो बहुत सै। ले भाई, कुछ ना कुछ घाटा बाधा तो करना ही पड़ेगा। ले, तू पैग लगा। बाकी काम नै तो ये गुलाम संभाल लेंगे, और ये भंगवा मजदूर किस काम आवैंगे? किसी बात करे है मेरे यार। गुलाम, गुलाम तो थारा वो महाराज जी भी तो है। ओ, महाराज जी नै भी देख लेंगे। उरे रहो। कवि ने इंसान के बारे में क्या लिखा है? इंसान ने कभी किसी चीज का घमंड नहीं करना चाहिए। धन का, जोबन का, जमीन का, जायदाद का, रूप का, हुस्न का, जवानी का, सब आनी जानी चीज है। प्यार से बोलिए, इज्जत मुफ्त मिलेगी। यही जाता है अच्छाई और बुराई, कुछ नहीं जाता, सभी खाली हाथ आते हैं इस संसार में और खाली हाथ जाते हैं। तो कवि ने क्या कुछ कहा, तो सुनिए। धन जोबन और काया रे नगर की, कोई मत करो रे मरोड़। धन जोबन और काया रे नगर की, कोई मत करो रे मरोड़। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। धन जोबन और काया रे नगर की, कोई मत करो रे मरोड़। क्यों चाले से आंगा रे बांगा, चिता रे बीच तने धर देंगे नंगा। क्यों चाले से आंगा बांगा, चिता बीच तने धर देंगे नंगा, चिता बीच तने धर देंगे नंगा। ओ, एक हाथ में लेके पतंगा, एक हाथ में लेके पतंगा, फिर जागा चारों ओर। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। धन जोबन और काया रे नगर की, कोई मत करो रे मरोड़। बनवारी, अच्छा बच्चों, आज का उपदेश खत्म होता है। जाओ, अपने अपने घर जाओ। क्या बात है बनवारी, घणे दिनां में आया, घरे खैर खैरियत तो है? आज तो कुछ उदास सा नजर आ रहा है तू, क्या बात है? महाराज जी न्यू कहा करें, अक किसे गेल्या अपना दुख दर्द बतला ले ना, तो बोझ मन का हल्का हो जाया करे। महाराज, कई साल हो गए, एक सरकारी डॉक्टर आया था गाम में, अर उसने म्हारी छोरी का इलाज करया था। फेर एक दिन उसने अचानक जो है म्हारे पे छोरी का हाथ मांग लिया। फेर के होया बनवारी? कित राजा भोज अर कित गंगू तेली। के मतलब? अर फेर मेरा डॉक्टर देख्या भाळा भी था, भला मैं क्यूकर नाटदा? फेर? महाराज जी, कई पीढ़ियां तै तो हम पृथ्वीनाथ प्रधान के जो हैं बंधुआ मजदूर हैं। अर फेर प्रधान की छोरी नै डॉक्टर पै इल्जाम ला दिया। प्रधान नै भरी पंचायत में जलील करया, मुंह काला कर कर गधे पे बिठा के गाम में घुमा दिया। उसकी नौकरी न्यारी गई अर आज तक उसका भेद नहीं चाल्या। प्रधान जी, मेरा और आपका बहुत पुराना ताल्लुकात सै। हाँ, बोलो तो सेक्रेटरी साहब, क्या बात है? आप न्यू भी जाणो हो, मन्नै आपका बहुत साथ दिया है। उस दारू वाले केस में भी मन्नै आपका साथ दिया, झूठे कागज बनवा के आप बरी करवा दिए। पाछली बार प्रधान जी, जब आप उस छोरी के बलात्कार के केस में फंसे थे, जब भी तो मन्नै रफा दफा कराया था झूठे केस वो न्यून करा के। अरे, माटी के इन बातां पे। अर प्रधान जी, आपने अपने अपोजिट पार्टी वाले खेतां में आग भी तो लगवा दी थी। फिर या राजनीति है। पर प्रधान जी, मैं भी तो आप गेल्या फंस जाऊंगा। हैं? के मतलब है? मतलब यो, अक जो सरकारी अस्पताल की जमीन नहीं थी गांव की, उस पर आपने वोट लेने के चक्कर में प्लॉट काट दिए थे। फिर उस कर्जे के चक्कर में आपने सारा सामान अपने नाम करा लिया था ना। फिर के चाला पाट गया? देखे, गवर्नमेंट की तरफ तै अस्पताल बनने के ऑर्डर आ गए हैं। फिर? फिर के, वा जमीन अस्पताल के नाम दिखानी पड़ेगी। यो घाटा तो मैं पूरा कर लूंगा। हाँ। पर एक प्लॉट जो है ना, वो साझी की छोरी के नाम उलझ रहा है। अच्छा, देखे प्रधान जी, टाइम बहुत कम सै, कुछ ना कुछ कर ले, ना मेरे भी गुदड़े लदवाओगा। तन्नै भी खड़े पां लठ दिया है मेरे। गाम में मेरे इतने दुश्मन हैं, अक जो मेरा माटी मिलाना चाहवैं हैं। जगह जाकर में कोई फायदा ना है। जो दुश्मनां नै बेरा पाट गया ना, तो वो साझी की छोरी नै सह दे देंगे। हाँ। और कमीन का ना बेरा कोट पर फैल जा। हाँ, फिर बात का बतंगड़ बन जाएगा। बात का बतंगड़ बन जाएगा। अपने न्यू ठीक सै। हाँ। सेक्रेटरी, फिर तो मेरे पिछले पाप सारे उघड़ के नै स्यामी आ जाएंगे सबके, फिर मेरा के होगा? कुछ ना हो प्रधान जी, फिर तो है ना, कहते हमने दोनों ने कि उ छोरी ने मरना पड़ेगा। हैं? थोड़ा मन्नै सोचण दे, मेरा छोरा आण आला हो रहा है। हाँ। छोटे प्रधान जी, राम राम। राम राम। पिताजी ने कुछ कहा होगा तेरे तै बनवारी? हाँ मालिक, प्रधान जी उस प्लाट के बारे में जिक्रा कर रहे थे। फिर दही के धोखे में कपास खाण की सलाह तो ना है? हाँ मालिक, प्रधान जी ने मेरे तै सारी बात बता दी थी। अर वो प्लाट छोरी के नाम है, मैं उन्हें समझा दूंगा। इब वा बाळक सै। बाळक तो सै, अपर जवान बाळक सै। अर यो प्लॉट की राम कहाणी तू उसनै समझा दिए, कदे ऊंच नीच ना हो जा, बात फंस रही है। अर इब कित जा रही है वा? वा खेत में जा रही है जी इब। धोखा दे। अरे कित गई? ओहो, फेर गड़ गया तू, फेर आ गया। गड़ के गया, एक सपना आया था, वो बताना आया हूँ। अच्छा, क्या सपना आया? सपना ऐसा आया, जणु तो तू मेरे पाछे लठ लेके भाज रही है। अच्छा, फिर? मारिए मन्नै? ना, ना मारूं। अच्छा, जणु तो तू लठ लेके भाज रही है, अर मैं भाजे जा कति बियाबान में, जंगल में, अर अंधेरी रात। अच्छा। और उसमें भाजते, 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 भाजते एक पुल आ गया, भीड़ा हा, और तू मेरे पाछे भाज रही है। अच्छा, अच्छा। और पुल के एक कान्हा तो था घी गुलकंद का जोड़। अच्छा। जोड़, घी गुलकंद, शहद पैतर के बेरा के, उसमें तो खुशबू ही उठ रही। अच्छा, अच्छा। अर एक कै ना बेरा किसा जोर था? किसा? गू गोबर का। अर तन्नै मेरा जिसा घेसड़ मारा ना घुमा के, जिसा तन्नै घेसड़ मारा घुमा के, अर ते मैं ते पड़्या घी गुलकंद के जोहड़ में। क्यों मैं सूं ए घी गुलकंद सा। अर तू बेरा कौन से जोहड़ में पड़ी? कौन से में? गू गोबर के में। हैं, पागल है। अच्छा, फेर आगे के होया? आगे इस तै सुथरा और क्या होगा मन्नै, जब तू गू गोबर के जोहड़ में धंसगी अर मैं घी गुलकंद के में, शहद के में पड़्या, इस तै आगे भी क्या आणा था? फिर आगे सुणी, आगे मन्नै आया फिर। तन्नै भी आया? हाँ। इसा सपना? हाँ। मेरे सपने में सपना आ गया। हाँ। अच्छा। आई सुण आगे। हाँ, बता। इब दोनों लिकड़ के आ गए, ठीक है ना? वो जोहड़ में का? हाँ, मैं अपने में तै लिकड़ी, तू हाँ, अपने में। तू गू गोबर के में थी और मैं शहद में, हाँ। और फिर आगे सुन। हाँ। आगे तू मन्नै चाटे, फिर मैं तन्नै चाटूं। बाहर लिकड़ के। हाँ, देख। आए, यो जापानी चप्पल थी, तेरे ताईं लको के ल्याया, मंदिर पै तै ठा के ल्याया था ना, तेरे ताईं ल्याया था, मंदिर पै तै ठा के। अर या इसी एक कै पाई भाई रोई। करोड़ा कर आऊं एक बार, तन्नै तो मुंह खराब कर दिया। मेरी बात मानती है नहीं। अरे जोरा। हाँ, कौन सा है? रे उठ ले रे जोरा। के होगा उठे पाछे? अरे तेरे तै एक काम था। बता के काम सै? कतल। ओए, ओए, तू होश में तो सै ना? ये पकड़। कौन मारणा है? अरे कली तोड़ के फेंकणी है और हम भी गेल आए हैं। अरे जीत इतने केस सैं, उड़े का था और सही। चल रे। यो ले अपनी मिठाई का डब्बा। मिठाई का डब्बा? कौन हो तुम? या ले अपनी चैन। अर यो ले अपना रिबन, जो तन्नै म्हारे पै इश्क में मंगाया था। भाई रोई, रांडा क्या, किसने मंगाया था? मंगाया था किसे ने भी नहीं, पर हम ले आए हैं। अर वे प्लाट के कागज भी तो अपने नाम करवाने हैं हमने, अर ना तो आड़ै आइस पाइस खेल के अर तेरा टीटवा दबा देंगे। अर लोग न्यू सोचेंगे, तू ए बैड करेक्टर थी, मिठाई मंगा मंगा खावै थी। हाँ। अर तेरी इसी हालत कर देंगे, लोग भी या एक कहानी कहेंगे, जो सी मन्नै बताई तेरे तै। और तेरे मरे पीछे प्लॉट तेरे बाबू के नाम, और फिर आपै ही म्हारे नाम हो जाएगा। पकड़ो। ओए, कौन है तू? थारी माँ का लोग। ओए! ताड्डा मत, ताड्डा मत, ताड्डा मत, ताड्डा मत, ताड्डा मत। ना ते। एक घुसंड मार दिया ना, घर के तेरा कनागत काढ्या करेंगे। तन्नै बेरा है कौन हूँ मैं? बकरी के बच्चे की तरिया मैं मैं मत कर, ना तै कसाई की तरिया तेरी भी आंत काट के तांत बना दूंगा। फिर जुलाहे की तरिया चोट मारूंगा तै मैं मैं की जगह तू है तू पुकारेगा। तन्नै खेलड़ी मेलड़ी माता देखी है, हाड़ फोड़ खसरा नहीं देख्या है। अच्छा, देख लेंगे तन्ने भी। जाते रहो। कौन है तू? और ये कौन थे? मन्नै घरां छोड़ा। अच्छा जी, तो आप इस गांव में डॉक्टर आए हो? हाँ जी, मैं सरकारी डॉक्टर आया हूँ। आपने अपना नाम अर्जुन बताया ना बेटे? हाँ जी, मेरा नाम अर्जुन है। मैं तो न्यू कहूँ बेटे, आप जुग जुग जियो। अर जै आप ना आते तो मैं छोरी गेल्या जो ना और पता नहीं के सलूक कर दे। अर मैं यो आपका एहसान जो है जिंदगी भर नहीं भूल सकता। आपने जो बात बताई, इसका मतलब तो यो होया कि आप प्रधान के बंधुआ मजदूर हो। अर्जुन बेटे, ये एक तरिया तै प्रधान के गुलाम हैं। आप तो पहला भी बताई थी, प्रधान का छोरा वो प्लाट के ऊपर हमने मारण के ऊपर उतर रहा है। हाँ जी। देखो जी, हूँ तो मैं डॉक्टर हूँ, यो मेरा काम तो सै नहीं, पर फिर भी मैं इंसानियत के नाते प्रधान जी तै बात करूँगा। मैं प्रधान पृथ्वीनाथ वल्द यशवंत नाथ ये लिखित रूप में मंजूर करता हूँ कि मैंने जो कर्ज बनवारी को दिया था, वो सारा बनवारी वल्द गरीब राम ने ब्याज समेत मुझे वापस लौटा दिया है। अब मेरा बनवारी से कोई लेन देन बकाया नहीं रहा। सुकन्या बेटे, वो कागज दो। अर्जुन बेटे, ये कागज पढ़ के सुनाओ। मैं कुमारी सुकन्या, सुपुत्री श्री बनवारी लाल, अपना प्लाट बिना किसी दबाव में अपने पूरे होश और हवास प्रधान पृथ्वीनाथ को बेच रही हूँ। अब मेरा प्रधान पृथ्वीनाथ से कोई लेन देन बकाया नहीं है। लो जी, इन कागजात पर गुट्ठा दस्तक करो। लो जी प्रधान जी। प्रधान जी, इन कागजां पे गवाह के गुट्ठे दस्तक करवा लो और तम भी सुख तै बसो और इनने भी सुख तै बसण दो। पेन देना। ले प्रधान जी। ये ले, मन्ने तो साइन कर दिए इस पे, इन गवाहों के भी करवा ले। ठीक सै, ल्याओ, करा ल्यो। करवाओ ना, साइन करवा दे। साइन कर ले, कर दे। छोरी तू भी बेटे सुकन्या, कर दे। साइन कर दो। सॉरी, साइन। हाँ। और अपने बाबू के दस्तखत करवा। ल्या, मैं भी कर दूं। तेरी क्या में चालेगी? कर लेण दे ना। ले, कर दे तू। उर्दू में कर दूं कि हिंदी में? कर दे, ज्या में आती हो। पंजाबी में। आप भी कर दो, छोटे प्रधान। लो जी। जाते रहो तुम यार में। डॉक्टर। पटवारी, तम जाओ। न्यू के देखे है, आज तन्ने पृथ्वीनाथ के अहंकार पर ठोकर मार दी, पछतावेगा। धमकावे है के? ना, खबरदार करूं हूँ, बच कर रहिए। नरा डॉक्टर मान रहा है। तन्ने फंसे और शेर की नाक काट दी। अर तेरा नाक थी कद? अपने आप ने सुर्पणखा की औलाद मान रहा के, जो मन्ने तेरी नाक काट दी? एक सलाह है, आसमान में मुंह उठा के मन्ने थूके। ना तो तेरा थूक्या ओड़ उल्टा तेरे मुंह में आके पड़ेगा। चल अर्जुन। अपने आप ने सुर्पणखा की औलाद मान रहा के, जो मन्ने तेरी नाक काट दी? अपने आप ने सुर्पणखा की औलाद मान रहा के, जो मन्ने तेरी नाक काट दी? अपने आप ने सुर्पणखा की औलाद मान रहा के, जो मन्ने तेरी नाक काट दी? अपने आप ने सुर्पणखा की औलाद मान रहा के, जो मन्ने तेरी नाक काट दी? अपने आप ने सुर्पणखा की औलाद मान रहा के, जो मन्ने तेरी नाक काट दी? के बात हुई प्रधान जी? ना, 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 कोई बात ना, वो कुछ बात खटके है उनकी। अरे, वो डॉक्टर मेरी बूच पे बात है क्या? फिर सूखी फुकाड़ मारेगा के सारा? उसने डस लो, डस लो, डस। समझा नहीं मैं। गाम के कांधे पर धर के बंदूक चला दो। के मतलब है? मतलब यो, जो हाल पाछले डॉक्टर का करया था ना, वो इस डॉक्टर का कर दे। मुद्दा रे? मुद्दा वो बनवारी की छोरी, वो डॉक्टर। हम्बा रे हम्बा, गाम इकट्ठा कर ल्यो। गाम तो इकट्ठा न्यू समझ प्रधान जी हो गया। ठीक सै दे। क्यों चाले सै अंगार बांगा, चिता रे बीच तने धर देंगे नंगा। क्यों चाले सै अंगा बंगा, चिता बीच तने धर देंगे नंगा, चिता बीच तने धर देंगे नंगा। ओ, एक हाथ में लेके पतंगा, एक हाथ में लेके पतंगा, फिर जागा चारों ओर। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। धन जोबन और काया रे नगर की, कोई मत करो रे मरोड़। सारे पूळा लेके कांख में। 10-15 तेरे चलेंगे साथ में, गोसा पूळा लेके कांख में। ओ गोसा रे पूळा लेके कांख में। एक पिंजड़ी का बांस हाथ में, देंगे शरण फोड़। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। धन जोबन और काया रे नगर की, कोई मत करो रे मरोड़। बंद करो ये नौटंकी। कित सै रै वो डॉक्टर? भेज रखा है जी, जागा किते? बुलाण भेज रखा है, आ जा है। किते नहीं गया डॉक्टर, याड़े सूं मैं। आप सब ने मेरी राम राम जी। बोलो जी, गाम राम ने मैं क्यों बुलाया? अरे, यो राम गाम कोन्या कुतरू, या राजसभा है, राजसभा। मैं याड़े का राजा, याड़े के सारे कायदे कानून, सारे मुकदमे और सारी सजा याड़े सुणाई जा है। रही बात तेरे बुलावण की, अर तै सुणे, राजसभा में पांच तरियां के आदमी आवे हैं, लेकिन वे खुद नहीं आ सकते। कुण कुण से? नंबर 1 नट। मतलब नचणवा। नंबर 2 विट। मतलब जार। तीसरा जिसकी जबान टूट रही हो। मतलब भांड। चौथा चोर। पांचवा चूंदड़ी के बोझ तै दबी हुई लुगाई। डॉक्टर, इब तू देख ले पांचवा में तै कौन सा है। इब तू खुद सोच, अक तू नचणवा है, अक जार है, अक भांड है। अक चोर है, अक लुगाई। ये सारी खूबी तो तेरे में ना है। फिर मेरे बुलाण की क्या जरूरत थी? प्रधान, नचणवा तू, तेरी तो चाल में नजाकत है, अर जार तू, यो सारा गाम जाणे है। भांड तू, टूटी जबान का, अर चोर तू, अर वो भी खानदानी। रही बात लुगाई की, ये तेरे 16 सिंगार, ना तू मर्द सै, ना लुगाई। डॉक्टर! ताड्डा मत, मेरा कसूर बता। कसूर? कसूर तेरा बनवारी की छोरी के साथ नाजायज ताल्लुकात। तू दिन धोळी बनवारी के घरां बड़्या रहे, बोल के लागे है तेरी वा? तन्नै गाम की मान मर्यादा भंग करी है डॉक्टर, और तन्नै इसका असर गाम की बहू बेटियां पे भी गया है। तू नौकरी लायक नहीं है डॉक्टर, अर या बात तन्नै पंचायत में लिख के देणी पड़ेगी। याड़ा पंचायत में नंगा करके तेरे को सात बेंत मारे जाएंगे, तेरा काला मुंह करया जाएगा और फिर तू गाम में तै काढ़या जाएगा। नहीं पिरथी, तू हैवान है, नाग मत बणे, ना तो पक्षियां के अंडा के खाण के शौक में एक दिन तू अपणे बच्चां ने भी खा जाएगा। ओ मोटे! भौंके मत! मन्नै कुत्ता समझ रहा है? चुप! क्यों, तू मन्नै जान तै मार देगा? कीड़ी मकोड़े नै तो नासमझ बाळक मारा करै। मोडे, मरेगा के तू? अरे निरा मोडा मान रहे हो के? गाम के कंधे पे बंदूक धर के चलावै है अर घा अपणे काढै है। अगर मर्द का बीज है तो ये लड़ाई तू सीधी लड़। फैसला हो गया भाई लोगों, फैसला हो गया। इब तो म्हारी या म्हैसां महगी होगी। अब चलो रे। राम राम जी। राम राम। आओ जी डॉक्टर साहब, राम राम। हाँ, इब के सोचा डॉक्टर साहब फेर? सोचणा के था जी, मैं तो याड़ै तै जा हूँ, इब याड़ै रहणा मेरे बस की बात तो सै नहीं। क्यों, गांव का माहौल तो खराब हो रहा है अर मेरे हाथ तै घणे आदमी मर जाएंगे, मेरी जिंदगी खराब हो जाएगी, लाइफ बर्बाद हो जाएगी मेरी। इसलिए मैं सोच रहा हूँ कि याड़ै तै जाण में फायदा है मन्नै, मेरी नौकरी भी जाती रहेगी। डॉक्टर साहब, मैं तो भंवर में फंस लिया हूँ, फिर आप तै एक सवाल करना चाहूँ। बोलो जी। अक मैं सुकन्या का हाथ आपके हाथ में देना चाहूँ। देखो जी, मैं आपकी मजबूरी समझूँ हूँ, इंसानियत के नाते जिसा आप समझो, मैं तैयार हूँ। देख अर्जुन बेटे, यो बनवारी एक शरीफ आदमी है और इसके पास ये एक लड़की है और ये इज्जतदार और शरीफ आदमी है, इसके धोरै और कुछ नहीं, यो एक कन्या है और यो अपनी इज्जत तेरे हाथ में देणा चाहवै है। और क्योंकि पृथ्वीनाथ और उसका लड़का शेरू, ये भी इसनै जीण नहीं देंगे। और बेटे, इसका हाथ यो तेरे हाथ में दे रहा है और इसनै तू मंजूर कर और तू फिर जो है इसनै अपने घरां लेके चले जा सुकन्या नै, और बाकी काम नै मैं अपने आप देख लूँगा। ये पृथ्वीनाथ नै जाणी और मन्नै जाणी। बनवारी, छोरी नै और अर्जुन नै लेकर तू मंदिर में फटाफट पहुंच जल्दी से। इनकी शादी आज और इब्बे होगी। ठीक है, इब आया। धन जोबन और काया रे नगर की। सारी रस्म पूरी हो ली और तम एक दूसरे नै लो, ये माला डाल दो। अर्जुन। आयुष्मान भव, चिरंजीव भव। अरे, अरे मेरा नाश हो गया रे, ओ चिटकोली। अरे कित मर गए, सेठ जड़िया भाज गए, सेठ जड़िया भाज गए। क्या होया प्रधान जी? अरे, उस सेक्रेटरी का भेद चाल्या कुछ। भाज गया प्रधान जी, पड़ोसियां कै चोरी करके भाज गया, हमनै भी मरवावैगा वो तै। अच्छा, अरे पड़ोसियां पड़ोसियां के नहीं, वो तो मेरे भी लांगड़ में तै 2000 रुपये काढ ले गया। उसका तो भेद कढवा देंगे प्रधान जी, कोई बात ना, और मैं रहा आपकी सेवा में। ठीक सै, तू आ जा, और मेरा तो उसके मारे कुछ कालजा हाथ लिकड़ण नै हो रहा है। पीसा का मारा? पीसा के मारे। अच्छा। और मरोड़ा भी उठ रहा है। हाँ, जे ना तो डाटिए मरोड़े नै भी संगवाऊंगे। चल तू होक्का भर ल्या। होक्का भर ल्याऊं मैं एक। हाँ, एक होक्का भर ल्या। भरे पाछे फिर। हाँ। हे राम। अरे फैसला, फैसला, फैसला। के कदी की पूछ, फैसला हो गया। यो तो करकस नै पंजा में आया और शिकार अर छोड़ दिया, या प्रधान जी नै आई के? मेरे बाप नै करकस कहे है? अरे काग सै काग, टूक भी खोस ले और टोना भी मार जा। अरे छोटे प्रधान जी, मैं न्यू रहूं हूँ, अर गाम के कंधे पे बंदूक भी धरी प्रधान जी नै। अर शिकार कती स्यामी था, पटाके तै गोली चलानी थी ना, आप तो मारा जाए, वो फिर भी गोली नहीं चलाई। अरे गोली तो इब चलेंगी, इब चलेंगी गोली। अरे उस मोडे नै जीवता नहीं छोड़ूंगा मैं। अरे खसम, तू किस किस नै मारेगा? मेरी बात ध्यान तै सुणा ना। तू अब उसका कत्ल करके अपने बाहरणियां कै क्यों सांग रचवाण लाग रहा है? तू न्यू करे, अब तेरे बाहरणियां कै मुकदमा भी ना पड़ेगा और तेरे ऊपर केस भी ना चलेगा। तू उसे धरती धकेल नै बुला ले, वो आप संगवा देगा वो मोडे नै एक मिनट में। या ठीक कही तन्नै, उस मानस मार नै बुलाओ, बुलाओ उसनै। बुलाऊंगे, आ जाओ। कौन है तू? मानस मार, बता डॉक्टर कित सै? के करेगा? तेरे बारणे पाछो भी दबाणा सै। खिलौना ना बगा, मारना आ ले, पकड़े। के देखा मोडे, बच्चा जाता होता बच। सिराणे खड़ी तेरी माई रे रोवे, गुजारे पकड़ तेरा भाई रोवे। तेरी माई रोवे, भुजा पकड़ तेरा भाई रोवे, भुजा पकड़ तेरा भाई रोवे। ओ पायां पड़ी तेरी ब्याही रोवे, पायां पड़ी तेरी ब्याही रे रोवे, जिसने ल्याया था बांध कर मोह। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। एक दिन ऐसा आवे रे बंदे, जागा सब कुछ छोड़। धन जोबन और काया रे नगर की, कोई मत करो रे मरोड़। अरे प्रधान, ओ कुंभकर्ण, अरे रात ने पीलिया लेके जा रहा था के? अरे खड़ा हो ले ना। कौन? सुल्तान है? आजा भाई, आजा, बैठ जा, आजा, बैठ जा, आजा, बैठ जा। अरे भाई, अरे भाई सुल्तान, अरे भाई, बस मेरा कालजा हो रहा है। अरे बुलाइए कोई से ना, पानी ला दे एक गिलास। अरे चटकोली, अरे पानी ला दे, प्रधान का कालजा पाटण नै हो रहा है। जी बुलाया, जी बुलाया। लो जी, लो जी, कुण सा कालजा डगा था, चुंगा दो। ले, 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 बैठ जा, ले। आराम तै पी लो, आराम तै पी लो। अरे भाई सुल्तान, बस सुपने में ऐसा ही हो रहा था, कालजा धड़कण लाग रहा है। एक बार शेरू ने बुला दे। अरे शेरू, अरे विक्रम। हाँ जी। अरे विक्रम। हाँ जी। भाई, मन्ने ऐसा सुपना आया ही बे, अक जणै तन्ने वो भेजा था ना माणस मारे, उस ताईं, हाँ। मोड्डे ताईं, वो ऐसा लाग्या कि मन्ने चार गोड्डे तो उसका मारे उसने। और भाई, मेरी भी देह तोड़ गया। ऐसा नहीं हो सकता। अरे नहीं, मेरा सपना खाली नहीं जा सकता, कुछ ना कुछ जरूर होया है। पृथ्वी, तन्ने वो भेजा था ना मन्ने मारण ताईं, और उसका इंतजाम तो मन्ने बांध दिया है, और उसकी तेरहवीं का इंतजाम कर लिए। अच्छा मोडे, तेरा राह भी मन्ने बांधना पड़ेगा। आ गया है। अंत मेरा नहीं, तेरा आ गया है मोटे। पिस्तौल हाथ में लेके बात कर रहा है मोटे। मन्ने भी ठार दे अपनी बंदूक, फिर देख तमाशा। प्रधान, मन्नै आज तेरा आखिरी शेर भी चित कर दिया। मोटे, तन्नै यो के कर दिया? मोटे, जो मेरा छोरा मर गया ना, तेरे सारे मोटे मारूंगा, गाम नै भी आग ला दूंगा, हरियाणे नै भी फूंक दूंगा। या बता दूं मैं तेरे ते, सोच ले या बात तू मोटे, कदी खा जा तमने, मार दूंगा जान ते। आए। प्रधान, तन्ने जो कुछ करना हो, कर लिए। तेरी कड़ पे जेवड़े गेर रखे हैं और मैं इस गांव में तै थारे जुल्म ने खत्म करके जाऊंगा। मेरा छोरा मार दिया, मैं भी मर जाऊंगा, सारां ने मारूंगा। मेरा नाश कर दिया कती, मैं मार के कर दूंगा नाश होगा। धन जोबन और काया रे नगर की, कोई मत करो रे मरोड़।